दोदापुर भरिसां शेरापुर वारे इलाइक़े में खीरथर पुलिस पिकट वटि राति नामालूम हथियार बंदनि 7 खां वधीक मज़दा हुआ उन्हनि खे यरगमाल बणाए फुरलुट कई उन खां पोइ जेका आहे 5 खां वधीक जेके ड्राइवर हुआ उन्हनि खे यरगमाल बणाए अगवा करे विया। पुलिस बर वक़्तु कार्रवाई करे मुबीना मुक़ाबले खां पोइ जेका आहे 3 ड्राइवरनि खे बाज़ियाब करण जी दावा कई। उन्हनि मां सुबुह पुलिस कार्रवाई करे ॿियो बि जेको आहे मुखबी हुयो उनखे बाज़ियाब करण जी दावा कई हुई, पर अञा ताईं हिकु ड्राइवर जेको आहे मोहम्मद रमज़ान आहे उहो हिन वक़्त ताईं जेको आहे बाज़ियाब न थी सघियो आहे। पुलिस जी कार्रवाई जेको आहे जहानवाह वारे इलाइक़े में हिन वक़्त में जारी आहे। अव्हांखे ॿुधाईंदो हलां त दोदापुर जे इलाइक़े शेरापुर में जेके हिन अगवा जे वारदातनि में ॾींहों ॾींहुं जेको इज़ाफ़ो थींदो पियो वञे। पुलिस जूं कार्रवायूं बि जेको आहिनि जारी आहिनि। गुज़िरियल ॾींहुं SSP जैकमाबाद जागीर वारे इलाइक़े में कार्रवाई कई हुई। उनखां पोइ हिकु जवाबदार बि जेको आहे बदनाम ॾोहारी हुयो उन पुलिस उनखे गिरफ़्तार करण जी दावा कई, पर राति नामालूम हथियार बंदनि जेके आहिनि त 5 ड्राइवरनि खे अगवा करे विया। पुलिस 3 जेके ड्राइवर हुआ उन्हनि खे त बर वक़्तु कार्रवाई करे मुबीना मुक़ाबले खां पोइ उन्हनि खे बाज़ियाब करण जी दावा कई, पर 2 जेके ड्राइवर हुआ उहे धाड़नि जे क़ैद में हुआ। पुलिस हिकु जेके मोहम्मद रहीम आहे उनखे बाज़ियाब करण जी दावा कई आहे, पर हिकु मुखबी अञा ताईं जेके आहिनि त धाड़ेलनि जे चंपी में आहे। पुलिस जेका आहे ऑपरेशन हिन वक़्तु बि हलंदड़ आहे, पर जेको मुखबी आहे उहो बाज़ियाब न थी सघियो आहे। अव्हांखे ॿुधाईंदो हलां त दोदापुर जे इलाइक़े में हिकु दफ़ो ॿीहर जेको आहे शेरापुर जे इलाइक़े में अगवा जे वारदातनि में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थी रहियो आहे। SSP जैकमाबाद मोहम्मद कलीम मलिक ऐं DIG लाड़काणो पारां जेके दावाऊं कयूं पियूं वञनि त जेका आहे त ॾोही वारदातनि में जेका आहे त वाज़ह तौरु जेको आहे कमी आहे, पर अगवा जे वारदातनि में हिकु दफ़ो ॿीहर जेको आहे त इज़ाफ़ो थींदो पियो वञे। जी।